ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म नगरीय निकाय चुनाव म नामांकन जमा करे के आखिरी दिन आज भाजपा अउ कांग्रेस के प्रत्याशी मन के संग निर्दलीय उम्मीदवार मन ह घलो नामांकन दाखिल करिन। स्वास्थ्य विभाग ह लंबा बेरा ले अनाधिकृत रूप ले अनुपस्थित 27 झन चिकित्सा अधिकारी अउ विशेषज्ञ चिकित्सक मन के सेवा ला समाप्त कर दे हे। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह प्रदेश के स्कूल मन म शौचालय नइ होए के अउ शौचालय के दुर्दशा ला लेके नाराजगी जताइन हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म नगरीय निकाय चुनाव म नामांकन जमा करे के आखिरी दिन आज भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस के महापौर अउ पार्षद प्रत्याशी मन के अलावा निर्दलीय उम्मीदवार मन ह घलो अपन नामांकन दाखिल करिन। रायपुर नगर निगम म कांग्रेस के महापौर पद के प्रत्याशी दीप्ति दुबे ह आज अपन नामांकन दाखिल करिन। ये दौरान पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल, पूर्व उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव, रायपुर शहर जिला कांग्रेस अध्यक्ष गिरीश दुबे अउ पूर्व निगम सभापति प्रमोद दुबे मौजूद रिहिन। अइसने दुरूग नगर निगम ले भाजपा के महापौर प्रत्याशी अलका बाघमार ह उप मुख्यमंत्री विजय शर्मा, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर सरोज पांडे, विधायक गजेंद्र यादव संघरा वरिष्ठ नेता मन के मौजूदगी म अपन पर्चा जमा करिन। एती राजनांदगांव ले भाजपा के महापौर प्रत्याशी मधुसूदन यादव जब नामांकन जमा करे बर पहुंचिन, त उंखर संग विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ सांसद संतोष पांडे मौजूद रिहिन। एखर पहिली कांग्रेस प्रत्याशी निखिल द्विवेदी ह प्रदेश प्रवक्ता रूपेश दुबे, पूर्व अध्यक्ष दिनेश शर्मा अउ दूसर नेता मन के संग पहुंच के अपन नामांकन दाखिल करिन। ओती जगदलपुर म प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव के अगुवई म महापौर प्रत्याशी संजय पांडे ह रैली निकाल के नामांकन भरे बर पहुंचिन। उहें, कांग्रेस के मलकीत सिंह गैंदू ह घलो नामांकन दाखिल करिन। नामांकन पत्र के जांच काली 29 जनवरी के करे जाही। उम्मीदवार मन ह अपन नाव 31 जनवरी तक वापस ले सकत हे। उहें, 11 फरवरी के वोट डारे जाही। मतगणना अउ चुनाव परिणाम के घोषणा 15 फरवरी के करे जाही। नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर जारी नामांकन के बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए चुनाव म जीत के दावा करिन हे। ओमन किहिन कि ए चुनाव लोकतंत्र के महत्वपूर्ण कड़ी हरय। ओमन किहिन कि प्रदेश के 10 नगर निगम समेत नगर पालिका, नगर पंचायत अउ त्रिस्तरीय पंचायत मन म घलो भाजपा ला सफलता मिलही। भारतीय जनता पार्टी ह नगरीय निकाय चुनाव ला देखत सांसद, मंत्री, पूर्व मंत्री अउ नेता मन ला जिम्मेदारी सौंपे हे। एखर बर भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह प्रदेश के जम्मो 10 ठन नगर निगम म चुनाव संचालक अउ समन्वयक मन के सूची जारी करे हे। रईपुर म चुनाव संचालन के जिम्मेदारी सांसद बृजमोहन अग्रवाल अउ पूर्व मंत्री राजेश मूणत ला दे गे हे। उहें, पूर्व मंत्री चंद्रशेखर साहू, प्रदेश प्रवक्ता सच्चिदानंद उपासने अउ श्रीचंद सुंदरानी ह समन्वयक के काम करही। अइसने बिलासपुर म अमर अग्रवाल अउ धरमजीत सिंह चुनाव संचालन करही। उहें, मंत्री विजय शर्मा, गजेंद्र यादव अउ राजीव अग्रवाल ह दुरूग म चुनाव संचालन के जिम्मा संभालही। कोरबा म मंत्री लखनलाल देवांगन अउ विकास रंजन महतो ला चुनाव संचालक बनाए गे हावय। राजेश अग्रवाल, प्रबोध मिंज अउ प्रशांत त्रिपाठी ह अंबिकापुर म चुनाव संचालन करही। एखर अलावा चिरमिरी म मंत्री श्याम बिहारी जायसवाल अउ पूर्व मंत्री भैयालाल रजवाड़े मोर्चा संभालही। धमतरी म पूर्व मंत्री अजय चंद्राकर अउ राजेंद्र शर्मा के निगरानी म चुनाव संचालन होही। उहें, पूर्व सांसद अभिषेक सिंह अउ संतोष अग्रवाल ह राजनांदगांव म चुनाव संचालन करही। जगदलपुर म चुनाव संचालन के जिम्मा मंत्री केदार कश्यप, शरद अवस्थी अउ श्रीनिवास राव ला सौंपे गे हे। त उहें, रायगढ़ म मंत्री ओपी चौधरी अउ विजय अग्रवाल ह निकाय चुनाव के संचालन करही। नगरीय निकाय चुनाव म टिकट वितरण अउ प्रत्याशी मन के घोषणा के बाद भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस म कतकोन दावेदार म असंतोष नजर आवत हे। जउन मन ला टिकट नइ मिले हे, ओ नेता मन ह पार्टी के बड़े नेता मन के आगू अपन नाराजगी जतावत हे। रईपुर ले बिलासपुर, सक्ती, सुकमा संघरा कतकोन जिला म भाजपा के ओ नेता अउ कार्यकर्ता मन ह इस्तीफा दे दे हवय, जउन मन ह टिकट के दावेदारी करे रिहीन। उहें, कांग्रेस म चिरमिरी के महापौर प्रत्याशी के विरोध करत कांग्रेस नेत्री ह पार्टी ला अपन इस्तीफा सौंप दे हे। संगे संग रईपुर संघरा कतकोन जिला मुख्यालय म कांग्रेस के असंतुष्ट दावेदार मन ह विरोध प्रदर्शन करत दिखत हे। असंतोष के शंका के सेती रईपुर नगर निगम बर भाजपा प्रत्याशी मन ला लेके रतिहा देर तक चले मंथन के बाद घलो कुछ एक वार्ड म प्रत्याशी तय नइ हो सके रिहीस। एती दूनों दल म असंतुष्ट मन ला समझाए के अउ डैमेज कंट्रोल के प्रयास ला तेज कर दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले नगरीय निकाय चुनाव ऊपर राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ले लेगे भेंट वार्ता के प्रसारण काली रतिहा 9 बज के 15 मिनट ले होही, जेला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव म तीनों चरण बर नामांकन पत्र भरे के प्रक्रिया चलत हे। उम्मीदवार मन ह 3 फरवरी तक नामांकन पत्र जमा कर सकही, जेखर जांच 4 फरवरी के करे जाही। नाम वापसी के आखिरी तारीख 6 फरवरी हे। संबंधित त्रिस्तरीय पंचायत म तीन चरण म 17, 20 अउ 23 फरवरी के वोट डारे जाही अउ इही दिन मतदान केंद्र म मतगणना होही। स्वास्थ्य विभाग ह लंबा बेरा ले अनाधिकृत रूप ले अनुपस्थित 27 झन चिकित्सा अधिकारी अउ विशेषज्ञ चिकित्सक मन के सेवा ला समाप्त कर दे हे। संगे संग 21 झन चिकित्सा अधिकारी मन के विरुद्ध विभागीय जांच के आदेश जारी करे हे। ये चिकित्सा अधिकारी अउ विशेषज्ञ चिकित्सक मन 3 बछर ले जादा समय तक अनाधिकृत रूप ले अनुपस्थित रहि के छत्तीसगढ़ सिविल सेवा अवकाश नियम के उल्लंघन करे रिहीन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह प्रदेश के स्कूल मन म शौचालय नइ होए के अउ शौचालय के दुर्दशा ला लेके नाराजगी जताइन हे। स्वतः संज्ञान वाले जनहित याचिका ऊपर सुनवाई के दौरान उच्च न्यायालय ह स्कूल शिक्षा विभाग के सचिव ला नोटिस जारी करके शपथ पत्र के संग जवाब पेश करे के निर्देश दीन हे। ये मामला के सुनवाई मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा अउ न्यायाधीश रविंद्र अग्रवाल के डिवीजन बेंच म होइस। सुनवाई के दौरान कोर्ट ह किहिस कि स्कूल मन म शिक्षक अउ विद्यार्थी मन बर बुनियादी सुविधा काबर नइ दे जावत हे। ये मामला के अगला सुनवाई अब 10 फरवरी के होही। युवा कार्यक्रम अउ खेल मंत्रालय के अंतर्गत नेहरू युवा केंद्र संगठन अउ केंद्रीय गृह मंत्रालय डहार ले चलत युवा आदान प्रदान कार्यक्रम म कश्मीर के युवा मन ह आज राजभवन म राज्यपाल रमेन डेका ले भेंट करिन। श्रीनगर, कुपवाड़ा, बारामूला, अनंतनाग, पुलवामा अउ बडगांव के स्कूल अउ महाविद्यालय म पढ़इया 132 झन युवा मन ह 26 जनवरी ले छत्तीसगढ़ के 6 दिन के दौरा म हवय। ए दौरा म ओमन ह छत्तीसगढ़ विधानसभा संघरा धमतरी जिला गंगरेल बांध, एडवेंचर पार्क अउ यूथ क्लब जइसन जगह ला देखही। इही कड़ी म युवा मन के दल ह राजभवन म राज्यपाल रमेन डेका ले भेंट करिन। ये मौका म राज्यपाल ह किहिन कि जम्मू कश्मीर म उद्योग अउ व्यवसाय के क्षेत्र म कतकोन संभावना हे। युवा मन ह अपन आने-आने क्षेत्र म स्टार्टअप बर आगू आएं। कश्मीर के युवा मन ह देश म शांति बर काम करंय अउ 2047 तक विकसित भारत बनाए के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सपना ला साकार करे म अपन योगदान देवंय। गरियाबंद दौरा म राज्यपाल रमेन डेका ह जिला स्तरीय अधिकारी मन ले गोठबात करिन। ये दौरान राज्यपाल ह स्वास्थ्य, शिक्षा, रोजगार अउ सुपोषण ले जुड़े योजना के बारे म जानकारी लीन। राज्यपाल ह जिला म कौशल विकास म करे जावत काम के जानकारी लेके माईलोगिन मन ला स्वरोजगार ले जोड़े के बात कहिन। ओमन जिला म अवैध नशीला पदार्थ के रोकथाम बर चलाए जावत अभियान के जानकारी लेके मादक पदार्थ के रोकथाम बर अधिकारी मन ला विशेष अभियान चलाए के निर्देश दीन। बइठका म गरियाबंद कलेक्टर दीपक अग्रवाल ह जिला प्रशासन डहार ले करे जावत काम अउ आयोजन के बारे म राज्यपाल ला जानकारी दीन। अपन दौरा म राज्यपाल ह गरियाबंद लाइवलीहुड कॉलेज के निरीक्षण करिन। ये मौका म ओमन ह युवा मन बर चलत कौशल विकास कार्यक्रम के जानकारी लीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म नगरीय निकाय चुनाव म नामांकन जमा करे के आखिरी दिन आज भाजपा अउ कांग्रेस के प्रत्याशी मन के संग निर्दलीय उम्मीदवार मन ह घलो नामांकन दाखिल करिन। स्वास्थ्य विभाग ह लंबा बेरा ले अनाधिकृत रूप ले अनुपस्थित 27 झन चिकित्सा अधिकारी अउ विशेषज्ञ चिकित्सक मन के सेवा ला समाप्त कर दे हे। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह प्रदेश के स्कूल मन म शौचालय नइ होए के अउ शौचालय के दुर्दशा ला लेके नाराजगी जतइन हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।